जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के 8 बज गए हे, अभी बनत हे मेरा मोर नाश्ता। तो रोटी जेन हे बन के तैयार हे मोर। तो अभी जेन हे ना, मैं चटनी भी भून देत हूँ, काबर कि रोटी के साथ में चटनी खा ली, ऐसे करके चटनी ला जेन हे बनात हूँ। ये देखो आप मन ह, और चटनी लगभग बन के तैयार हे, बस थोड़ा से अउ मोला भूनना हे। ओखर बाद फिर मैं ह जेन हे रोटी अउ चटनी इमन ला दे दे हूँ। तो देख सकत हव आप मन ह, अउ ए तरफ जेन हे इंडक्शन में मैं ह चढ़ा दिए हूँ पानी गरम होए बर। तो ओखर बाद फिर चलो फिर नाश्ता जेन हे मैं ह दे देत हूँ। अउ पापड़ भी ये दे भूंज दिए हूँ। अउ ये जगह जेन हे रोटी अउ पराठा दोनों बन के तैयार हे। तो पराठा जेन हे मोर बेटा मन ह खा लिन, अउ जेन हवय स्कूल जाए के टाइम फिर टिफिन बर उखर रख देत हूँ। तो ये देखो चटनी में थोड़े से मैं पानी अउ डाल दे रही हूँ, अच्छा से फदकथे ना चटनी ह, तभी अच्छा लगथे। तो चलो फिर मैं ह चटनी अउ रोटी पराठा जेन हे दे देत हूँ नाश्ता म। ओकर बाद जेन हे आज बहुत सारा काम पड़े हे संगवारी हो, दिन भर अभी आप मन सब जानत हो सबके घर में हे। ये दे रोटी चटनी अउ पापड़ जेन हे बन के तैयार हे। तो चलो ओमन ला दे देत हूँ, फिर जेन हे मैं का काम करिहूँ आप मन ला दिखात हूँ। तो ये देखो महू हा दो ठो कमरा जेन हे हमन जेन घर में रहिथन ना, ये दो ठो कमरा हे, एमा जेन हे पूरा सामान मतलब हमर धान वान मन भरा रहिथे, अउ ये जगह साइकिल के सामान भी रखा हे। तो एला मैं ह ना हटा देत हूँ, अउ किनारे किनारे ला जेन हवय ना, हटा हटा के मोला पोताई करना हे कमरा मन के। तो देखो, अउ मैं ह नहा डाले हूँ संगवारी हो, नहा के पूजा पाठ करके नाश्ता करके जेन हे मैं अपन काम म बिजी हूँ, देख सकत हव आप मन ह। काबर कि अगर नहीं नहा रहिबे ना तो बहुत टाइम भी हो जथे, एकर वजह से मैं ह आज अपन घर के काम निपटाए हूँ। ओकर बाद फिर नहा के नाश्ता बना के फिर मैं ह एदे पोताई करे ला रंग धरे हूँ। मतलब दिन भर जेन हे आज ये काम ह मोर लग जाए ऐसे करके। तो देखो ये कमरा मन में ना पूरा धान मन ह रखा रहिथे, एकर वजह से पूरा ए पार ला जेन हे मैजिक म ही पोताई होवत हवय। कलर पेंट नहीं होथे, काबर कलर पेंट हर कमरा में जेन हेवय करवाए हे, लेकिन एती बर जेन हेवय ना रहन नहीं, पूरा दुकान हे एखर सेती। अउ ऊपर छज्जा ला जेन हे साफ करिस हे, ओखर बाद जेन हे मैं बस नीचे नीचे ला पोताई करहूँ, जहाँ तक मोला लमराथे। बहुत ज़्यादा गंदा हो चुकी हवय अउ ज़्यादातर ये कमरा मन ह नहीं पोताई होवय। देख सकत हो आप मन ह कइसे दिखत हवय। तो त्योहार आथे ना, तो कम से कम ए दरी पोताई कर देथव मैं, ऐसे करके पोताई करे बर बैठे हव। देखव, हाथ जेन हे ना, एके हाथ में मैं ह पोते के कोशिश करथव, दोनों हाथ में जेन हे पोताई करथव ना, तो मोर से नहीं बनय। आप मन दोनों हाथ में अगर करत होहा तो ठीक हे, मोर से तो बनबे नहीं करय। सिर्फ जौनी हाथ में मैं पोताई ला जेन हे करत हव, तो आप मन सोचियो कि ये सब जेन हे काम सबके घर में होथे। ठीक हे संगवारी, सबके घर में चलत हे अभी के समय में तो पोताई के काम ह, लेकिन मोर कहना ये हे कि अपन घर में जेन हे हर काम ला करे बर बहू मन ला निपुण होना चाही। ऐसे नहीं हे कि हमन ह ये काम ला करें अउ एला नहीं करें, ऐसे नहीं होना चाही। तो चलो फिर मैं ह जेन हे, तो ये देखो मैजिक हरे, ये ह ब्रश से जेन हे मैं ह पोताई ला करिहौं। तो ये प्रकार से थोड़ा से गाढ़ा करत हौं, ओकर बाद इतना सुंदर कमरा मन ह दिखत हे संगवारी हो, बहुत ही बढ़िया। आप मन अगर देखियो ना तो ऐसे लगी कि कमरा मन में मैं कुछ नहीं रखते, वैसे लगथे। फिर का करबे, है ना, जीवन चलाए बर तो ये सब ला करे ल पड़थे। दुकान पानी हवय तो घर ला देखबे तो साफ सफाई हवय, ऐसे करके तो बने नहीं संगवारी हो। तो ये देखो दीवाल जेन हे ना पूरा बोरा के कारण जेन हे हो गिस हे। अब देखो आप मन ह, अब थोड़ा सा सूखा जाथे तो कैसे दिखत हे ना। अउ दो लेयर में एमन ला पोताई करिहो ना तो बहुत सुंदर दिखही। ये जगह पूरा धान वान मन ह, साइकिल के सामान, मतलब साइकिल स्टोर भी हमर यहाँ हवय। तो देखो कैसे पड़े हुए हे, आप मन देखो। भगवान की कृपा है ये माता रानी भोलेनाथ की, कि जेन हमन ला ये सब कुछ जेन हे दिए हे। अउ ये देखो, ये कमरा ला भी पोताई करे हव, ये तरफ भी पूरा धान मन रखा हे। अउ ये हर मैजिक, तो एक बोरी ला के रख दिए हे, तो वही मन ला जेन हे ना मैं घोर घोर के पोताई करत हव। ये देखो, आज के काम जेन हे लास्ट हे संगवारी, ओखर बाद जितना भी पैरदान मन पड़े हे ना, ओला भी मैं ह धो दे हव। अउ आज जेन हे पूरा कमरा मन ला जेन हे वह साफ करके बढ़िया से सुबह से उठ के जेन हे मोला करना हे कल। अउ ये देखो कितना अच्छा कलर में जेन हे दिखत हे ना, मतलब सफ़ेद कलर में दिखत हे, बहुत ही सुंदर। अउ ये मैजिक जेन हे ना, उखड़े नहीं, एखर वजह से जेन हे बढ़िया से एकर पोताई कर देथन ये कमरा मन म। तो ए दरी जेन हे ना हमर पूरा घर जेन हे पोताई हो गए। अब वो वाले घर ला जेन हे, कोमल ह पूरा पोतिस हवय बहुत अच्छा से। तो चलो फिर मैं ह जेन हे शाम कन आप मन से ये सब काम करे के बाद मैं ह मिलिहौं संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बज गए हे शाम के 5:30 अउ देखो आप मन हा, शाम भी होने वाला हवय। तो खाना पीना के तैयारी जेन हे मैं करे हव, अउ आज जेन हे ना दो ठो कमरा ला जेन हे पोताई करे हव मैं हा। बहुत ज़्यादा दिक्कत होत रहिस हवय, फिर का करबे, करे ले पड़थे, है ना। दोनों कमरा जेन हे ना रखा रहिस हे, सब सामान से भरे रहिस हे, तो चलो फिर मैं ही कर देथव, ऐसे करके करे हव। अउ नहाए बर तो मैं सुबह से नहा लिए रहे हव, नहा के जेन हे पूजा पाठ करे रहे हव, काबर कि मोर व्रत भी रहिस हे, अउ वो दिन रहिस हे रंग भरे एकादशी, सोमवार के दिन रंग भरे एकादशी रहिस हवय। तो सबसे पहले भगवाने मन ह जेन हे होली जेन हवय खेलथे, है ना, भगवान मन के बाद फिर हमें मन ह होली त्योहार ला जेन हे अच्छा से मनाबो। तो संगवारी हो, त्योहार बर सबके घर म काम बूता चलथे। पूजा पाठ जेन हे मैं करके फिर वही साड़ी ला जेन हे पहने रहे हव, काबर कि फिर से गंदा हो जाहूँ मैं ऐसे करके। ओकर बाद शाम को जेन हवय ना, फिर अपन काम बूता करे के बाद फिर पूरा घर जेन हे पड़े रहिस हे, झाड़ू लगाना, बर्तन धोना, चाय वाय बना के सब ला दिए हव, तो वो मन पूरा फैले हुए रहिस हे। अब देखो घर जेन हे कितना अच्छा लगत हे, बस पोछा मारे के जरूरत हे मोला घर मन में जेन हे एक बार अउ, तो मन ह बहुत अच्छा लगत हे। अउ आप मन ला बतात हव, इंसान बहुत ज़्यादा आजकल स्वार्थी हो जाथे काम के मामला में, पैसा के मामला में तो फटाक से कहे ल नहीं पड़े। हर आदमी मैं देखथव पैसा के मामला में ना कूद जाथे, लेकिन काम के मामला में कोई नहीं आवे। जिम्मेदारी अपन कभी भी पूरा नहीं कर सके, है ना। लेकिन का करबे, कोई इंसान ला का बोले से, कहे से कोई जरूरत भी नहीं है। जेखर सोच जैसे हे वैसे रही। हमर सोच तो यही है संगवारी हो, जहाँ तक जेन हे हम अपन जिम्मेदारी ला हमेशा अच्छा से निभाथन, अपन कर्तव्य ला निभाथन। बाकी जितना भी देखथे गांव, परिवार, बाहर, वो सब जानथे कि कौन कैसे स्थिति में हवय, कैसे हवय बहू ह, का करथे, कैसना ओखर व्यवहार हे, आदर हे, ये सब ला जेन हे ना, बाहर के मन ही जब हमर बड़ाई करथे, तब हमर दिल ला सुकून मिलथे कि हाँ, चल, मैं तो कहीं ना कहीं अच्छा हूँ, ऐसे करके। लेकिन कई इंसान ऐसे रहिथे, लेकिन जिम्मेदारी जेन हवय, ये समय में, खास करके त्योहार के समय में, अपन जिम्मेदारी कभी नहीं निभावे, है ना। लेकिन अगर आप मन बोल दो ना कि यहाँ पे पैसा बटत हे करके, तो कूद जही। तो होथे सबके यहाँ यही स्थिति बने हुए, लेकिन तकलीफ मोला बहुत ज़्यादा लगथे, कभी कभी बहुत ज़्यादा दुखी लगथे मन ह कि मैं का हर इंसान से ऐसे ही जुड़े हूँ। और कभी कभी ये भी लगथे कि काश मोर बेटी होतिस, बेटी होतिस तो कुछ मोर मदद करतिस, ऐसे करके। लेकिन का करबे, किस्मत में रही तब ना होही संगवारी हो। तो चला फिर कोई बात नहीं, अपन हाथ पैर हे तो हमन अपन काम ला तो करबोच, है ना। तो चला फिर शाम भी हो गए हवय, अउ ये दे मोर बर्तन वर्तन भी मंजा गे हे, तेला जमाहूँ, फिर खाना के तैयारी करिहूँ संगवारी हो। अउ आज जेन हे ना सबेला भूख ज़्यादा लगत, काबर सुबह से जेन हे काम करे के चक्कर में जेन हे खाना जल्दी बन गे रहिस हे, अउ ओकर बाद ठंडा हो जाथे तो कोई ल पसंद नहीं आवे। तो चलो फिर मैं जल्दी से खाना बना देथव। लइका मन जेन हे स्कूल से आ गए हवय, तो बोलत रहिस हे कि मम्मी जल्दी खाना बना दे, इसे करके। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बता देहो। अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे झन भूलहा। तो मिलबो अच्छे से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।